जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर फिर से आज एक नया व्लॉग में। तो आज हमन आए हन बूढ़ा तालाब, जो कि एंट्री होती बरे, अभी हमन एग्जिट साइड हन, ये साइड चांदनी चौक साइड। और खास हमर आए के वजह ये हरे कि एला स्कूटी सीखना है। तो भैया कल के बाइक ला दे हे, अपन स्कूटी ला दे हे मोला, मैं बाइक ला छोड़ के आ गया हूँ। तो ये बोलथे कि मोला स्कूटी सीखना है और स्कूटी के बारे में 1% भी नहीं पता ना रे। तो सीखूच कहिके तो आए हो का? हाँ, तो मैं सिखाहूँ कहिके लाए हूँ। ये स्कूटी सीखना है और मोला सिखाना है, अब ये चलाना है और मोला चलवाना है। और ये कैमरामैन है, ठीक है, एला तो पहचानी डरे हो, कैमरामैन हो, स्कूटी अपन। चल फिर एला सिखात सिखात मिलथन हमन व्लॉग में। संगवारी हो, अभी मैं सिखाए बर आऊँ गाड़ी चलना, चलना वो, चलना वो, से कहत हे, कितना जल्दी चला के अभी दे दे रहे हो, ठोक दे रही दो जग के कोंटा के दीवाल में। न डॉन, बिचारी पहली बार चलावत गौल, कुछ पता नहीं, लेकिन मैं एक नंबर चलावत है पहली बार के हिसाब से। न लुड़ू? हाँ। हाल पकड़ कैमरा, चल एकर कर गाड़ी चलवान दे। ठीक है? हाँ। क्या? हाँ, गाड़ी ला। ये मार। चल, चाबी चालू कर। गाड़ी चालू कर, अब देख दो अभी। तो संगवारी हो, एल गाड़ी चलावत तो देखे हो, अब ठीक है, एक दिन में मैं एल कतना सिखाए हूँ कि अब एल सिखात हूँ, आदमी ल थोड़ा चिल्ला दे तो का कहत हे, ते मोर चिल्लाबे, ये कहत हे। अब सिखाने वाला प्यार से नहीं सिखाए, चाहे बाप रहे, चाहे पति रहे, चाहे फिर कोई गुरु रहे या सर रहे, मैडम रहे, बिना चिल्लाए कुछ नहीं सिखाए, चिल्लाही तभे सिखाही। ये समझावा कोई। चिल्लाही, ये तो गुस्सा नहीं लगी ले, तुम्हें पता। जेन चीज ला एला मैं चार बार बोलत हूँ, ये चीज मत कर, वही चीज ला 40 बार करत हे, टेंशन नहीं लगी। था ना, तो एक पैर ला नीचे करत था। शुरू शुरू सीखा था, तो हर कोई से होवत होही इसने, मैं सबसे पहली चला सीखा था, तो नहीं होही मोर से। पहली चलाया किसनो चला, पीछे में बैठे हूँ, बोलत हूँ कि पैर ला नीचे मत रख जब गाड़ी चलात हस। जब गाड़ी चलात चलात पैर नीचे करबे ना, तो बैलेंस बिगड़थे। अउ ये वही वही चीज ला बार बार करत त मोर चिड़ चिड़ लगथे। अब टेंशन लगथे जब कोई चीज ला आदमी बार बार वही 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 बोलबे, वही वही चीज ला वो बार बार करथे। त अब अभी ये बोले ना, तो अभी ये 50% सीख गए। एला अकेला भी गाड़ी दूँ तो चला ली, या गिरही या फिर सही सलामत आही हो। अगर चलात चलात नहीं मोड़ सकी तो खड़ा करके मोड़ी, लेकिन मोड़ ली ना रे। हैं? तब फिर कैसे करबे, चलाबे अकेला? नहीं चलाबे, चल जा। अब्बड़ झने, अब्बड़ झने, अभी सब रेंगावत जा। रेंगावत जा, जा। रेंगावत जाना तो वहाँ तक। हैं? चल, चला, चल। चल, स्टैंड मार, चाबी चालू कर। चाबी, हाँ, अब ब्रेक दबा, सेल्फ मार, हाँ, आराम से, हाँ, पैर ल ऊपर करो, स्पीड बढ़े के बाद पैर ऊपर करबे, ठीक है? हाँ, चल जा, चल बढ़ा, अब ब्रेक ला कार दबात हस, ब्रेक ला छोड़, स्पीड बढ़ा, हाँ, चल जा। ठीक है ना, ओकर आड़ा घोड़ा नहीं बात, नहीं बात है। रुक रे। एक्सीलेटर कार देथस, एक्सीलेटर मत दे। बाँच गे अभी थोकन के। थोकन के बाँच गे लाडली। हैं? बंद करो। हैं? से मोड़। बंद कर। ओती मोड़ इसने। आराम से मोड़ डरबे कि नहीं? अंदर। नहीं मोड़ सकस। हाँ, गाड़ी आवत होही। हाँ, अच्छा, मोड़, रेंगा रेंगा मोड़। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, अच्छा। रुक जा, गाड़ी आ गई। अच्छा, अच्छा, जा। अच्छा, आराम से चा। एक्सीलेटर दे, स्पीड बढ़े के बाद पैर ले ऊपर कर ले। जा, जा, जा। हाँ। सीख गए, अब खुद घूमना रही है घर पर, स्कूटी लेना है एक ठो, मस्त घूमी तन तन तन। जावत हे अभी भी, अरे बाप, ओती बर वो गिरी माछी। ठीक से थेमे बर भी नहीं आवे। अउ से जाके रुक गयो, अब हाँ, नहीं गिरिस, नहीं गिरिस, नहीं गिरिस, बच के, गिर गिरिस अभी थोड़ा से। हाँ, चल, चला। स्पीड बढ़ाए के बाद ऊपर कर। हाँ, चल, जान दे, जान दे, जान दे। ए मेरा लाडले। हाँ, चल, चल, चल। चल, चल, हट, हट, हट। चल ना, जान दे, मैं तो पकड़े हूँ। चल, जान दे। कुदवा दे, ब्रेक करे दाए। चल, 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 चल। मेरा लाडली सीखे गाड़ी। दादा, अब चलाही भौकाल के बिना रे। चल देखो ना, हम लेके खड़ा कर गाड़ी ला, फोटो खिंचवाबो जी बस। हाँ, रुक, चल आगे में, आओ आगे चल, चल आगे जान दे। हाँ, ब्रेक मार, चल, हो गए। स्टैंड मार, एती है स्टैंड। स्टैंड नहीं मारा। हाँ, हो गए, चाबी बंद कर अब। हाँ, निकाल अब। कैसे सीख गेस? हाँ। हैं? हैं? सीख गे? हाँ, लेकिन उतना ज्यादा भी नहीं। हाँ, मेघा लाडली सीख जी, 2 दिन हो चलाही त। न रे। दे चाबी, हो गए। अब तो, अब ये। अभी हमन आत रहेन तो ये बूढ़ा तालाब में एक ठो पड्डा हो गए। एक झन लड़की है, जेला कोई जेंट्स बकचोदी कर दे, ओकर साथ छेड़छाड़ रही। पुलिस वाला इसने सब ला खोजा, सब भागत हे। तो गार्ड भी अभी हमन ला बोलत हे, तुमन भी जावा, पुलिस गाड़ी घूमत हे करके। मेरा लाडली देखेस कैसे झगड़ा होत रहिस? हैं? कैसे झगड़ा होत रहिस? हाँ ना, ओला बकत रहिस, ओला बकत रहिस, लड़का गंदा गंदा गाली देत रहिस लड़की ला, लड़की भी गंदा गंदा गाली देत रहिस लड़का ला, अउ ना लड़की ओती गिसे अउ रोवत रहिस। लड़की रोवत रोवत गे हवे ओती। बकत ले बकिस गा, लेकिन अब है लड़की बिचारी है, कतना लग सकी ना एक पुरुष के साथ, ओखर से गई बड़े, वही 45 साल के रहिस होही करीब। वो फुल बकत रहिस, वो भी लड़की भी वैसने बकत रहिस जैसे ओला बकत रहिस, लेकिन फिर भी बिचारी हार मान गिस होही। कैसे लुड़कू, रील वील बनाना है तोला? हाँ। हैं? कैसे वाला? रेंगे वाला? हाँ। हाँ, हे रेंगे वाला रील बनाहूँ करके आए अलग से। और मैं यहाँ खास डॉन ला गाड़ी सिखाए बर आए रहे हूँ। गाड़ी सीख गे मेरा लाडली। कैसे? फुल खुश हो गया आज। अभी 1-2 दिन तक मोला झगड़ा नहीं करे, गाड़ी सिखाए हूँ तेकर एहसान में। न रे? हाँ। हैं? हाँ। अभी मोला घूमन भी दे दी ना, इसे मैं एक आध दिन, ये 10-15 मिनट पर घूम के आता हूँ कि जाके दी, गाड़ी सिखाए है मोला के, ना रे? हैं? चल रील बनाबो। हाँ। फोटो खिंचवाएंगे। हाँ। चल गाइस, फिर मिलथन रील वील बनाए के बाद, फोटो वोटो खिंचवाए के बाद, वो पास के फोटो आही अलग से। ठीक है संगवारी हो, फाइनली हमर आज के हो गे यहाँ तक के सफर, काबर कि गाड़ी आड़ी सिखा रहे हो ला, गाड़ी सीख गे। एक ठो रील बनाहूँ कथे, रील बनाएंगे। देखा जा, एक ठो रील बनाही है, ओकर बाद हमन जाबो घर। तो आज के व्लॉग ला यहीं पर समाप्त करथन। तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। कैसे बुबू? बाय बाय। बाय।